जोहार होरमारिन, इन्ना नाम सक टीप जो रई मा, अदी गही मेन्ता एरोत। इद नीम अख़अम लगदर कि अपने सन कमआ कमआ ओन्द्रा लगदन। तो सबसे पहले कि इदी गही टूड़ुस ने रअदस, तो महावीर उराँव, ठीक। पात्र ने ने रई, ने ने इसन ई टीप नू ने ने पात्र रअनर तो झगड़ूस ओन्टा रअदस, अदी तंग ख़ई रई बुधनी और तंगदस टुम्पस, ठीक। ओन्टा पड़ोसी रई सुमरी, अदी ही तंग आलस ओन्टा रअदस और अदी गही ओन्टा ख़द्दस, अदी ही बाद नू बेंजा मनी। शहर ता ओन्टा संगेस रहचस, नेख़े गुसन हन्नी झगड़ूस केरका रहचस और संगेस ओतख़िम रआलियस, ठीक। तो ई बग्गे पात्र रअनर, ठीक। झगड़ूस ही तंग्हा, मतलब, तंग्हाली जो रहचा बुधनी, आद सक ननालिया, तो नेखा संगे, तो झगड़ूसिन सुमरी संगे सक ननालिया। ख़ने आस गोसारस ते एसन चल केरका रहचस, तो शहर चल केरका रहचस। तो आस फिर नेखा गुसन हुरमी कत्थन तिंगियस, तो संगेस गुसन। झगड़ूस एकसन नलख नना हेलरस, तो रिक्शा गैरेज नू। रिक्शा उर्बस झगड़ूसिन एन्देरगे पत्ता लगियस, एन्देरगे पत्ता लगियस तो आस एन्देरगे का आस रिक्शा भाड़ा पूरा पूरा चिआ लगियस और रिक्शा आसी मा बगड़ा रलिया, इहे ला आसिन खूब पत्ता रलियस रिक्शा उर्बस। रिक्शा एन्देर गाड़ी तुरु बजड़ारा केरा, ख़ने होले के रोज एन्देर मंजा कि आसी रिक्शा बजड़ारा केरा टैक्सी गाड़ी ती। रिक्शा चलाबअना अम्बर एन्देर नलख नना हेलरा, ख़ने आस रिक्शन जमा नंजस और असलती असन काम अम्बे चिच्चस और फिर एन्देर नना हेलरस तो बगान गुट्ठी नू नलख नना गे नीकिम पेसा लगिया आसिन होले नलख नना लगियस, ठीक। अब जब तक कचा रहचा तब तक तो आस बढ़िया से उज्जा लियस, लेकिन कचा मुंजरा होले एन्देर नलख नना फिर तेम्बा हेलरस। ख़ने मंदिर, तेम्बा हेलरस आस। फिर मंदिर गुसन ती झगड़ूसिन ने बोंगताचा, तो ने बोंगताचा तो पंडितर बोंगताचर। तो ने बोंगता बाचकी रहचा तो सुमरी तंग आलस बाचकी रहचस, बाचस कि नीम एकाने एकाने आलर नीम मंदिर गुसन उइदर एन्ने बारकी। बाचस ख़ने पंडितर आसिन बोंगताचका चिचका रहचर। तो इदिम रई, ज्यादा क्वेश्चन मल्ला, स्टोरी गा नीम खीरी गा पढ़चकम रअदर। तो इदिम रई सक टीप। तो इन्ना एंगदम, ठीक, ओने तो संद्रोन। ठीक है, धन्यवाद।